अस्सलाम वालेकुम, वेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू। मॉर्निंग स्पॉट में आज आपको खुशामदीद कहेंगे। मैं आपका मेज़बान बिलाल खान और हमारे साथ जो को होस्ट है वो ज़रा सा जो है वो एक वीकेंड पे जो वीकली ऑफ होता है उसके साथ साथ कुछ इमरजेंसी थी जिसकी वजह से वो हॉलीडेज़ पे चली गई हैं। बहरहाल आप लोग अगर उन्हें मिस कर रहे हैं तो आप लोग फिर अपने फीडबैक भी दे सकते हैं अपने सोशल मीडिया जो हमारे अकाउंट्स हैं उसके ऊपर, जिस तरह से आप क्वेश्चन आंसर्स करते हैं, फीडबैक देते हैं। लेकिन सबसे खूबसूरत बात यह है कि जहाँ पर हम दिन का आगाज़ कर रहे होते हैं वहाँ पर खुशगवार बातों के साथ साथ सेहत पर बात करते हैं, लाइफ स्टाइल पर बात करते हैं, कहीं पर हम जो रोज़मर्रा की ज़िंदगी की जो आम खबरें होती हैं उनको शामिल करते हैं और साथ साथ हम आजकल जो हमने मौसीकी और थोड़ा सा जायका जो तड़का दिया है ना, वो तड़का है हिस्ट्री का। और मैं हमेशा कहता हूँ कि जो जेन ज़ी है, जनरेशन जेड, उसके लिए हमने खास तौर पे एक्सप्लोर करने के लिए पूरा एक सेगमेंट बनाया है। वो सेगमेंट ये है कि हम हर दिन किसी न किसी शहर का आपको दौरा कराते हैं और उस शहर के अंदर उसकी जो पुरानी यादें हैं जो ताज़ा करते हैं वो आपके सामने रखते हैं। बहरहाल सबसे पहले मैं आपको यही कहूँगा, ऑलवेज स्प्रेड योर स्माइल टू अदर्स। अगर आगाज़ ही आपका सुबह का जो है मुस्कुराहट से होगा तो मुस्कुराहटें और जो है वो बढ़ाने के लिए आपने हमसे 2 घंटे जुड़े रहना होता है। 10:10 से ये आगाज़ होता है, फिर 12 बजे तक हम चलते हैं। कंटिन्यूसली हम मुख्तलिफ टॉपिक्स के ऊपर बात कर रहे होते हैं। और अच्छी बात, ऑब्वियसली आज अफशीन नहीं है हमारी को होस्ट, तो फिर वो अच्छी बात मैंने ही सोचा कि अच्छी बात मैं क्या कर सकता हूँ। लेकिन अफशीन के पास जो किताब है उसके अंदर इक़्तिबास नंबर सफ़ा नंबर 425 और इक़्तिबास नंबर जो है वो 25, उसमें से एक जो है हमने अच्छी बात निकाली है। और अच्छी बात ये आज निकाली है कि हम अपनी जिंदगियों के अंदर ना अल्लाह ताला की दी गई नेमतों का शुक्र अदा करते हैं और इस तरह करते हैं जैसे हमें करना चाहिए। क्योंकि हम तो हमें कोई ज़रा सी इवन हल्की सी भी कोई तकलीफ पहुंचती है ना तो हम फौरन कंप्लेनिंग हो जाते हैं कि ये क्यों हुआ। और फिर सबसे बैड रवैया जो होता है, वाई मी, वाई ओनली मी, मेरे साथ ही क्यों हो रहा है। अब आप लोग ज़रा कनेक्ट करें कि आप हमेशा कहते हैं भाई मैं ही क्यों जो है वो सारी हेडलाइंस करूं, मैं ही क्यों जो है वो सारे बुलेटिन्स करूं, या मैं ही क्यों ऑफिस का सारा काम करूं, मैं ही क्यों जो है वो सीनियर्स अगर नहीं आ रहे होते हैं तो सारे जो है वो सवालात के जवाब दूं, मैं ही क्यों सारे ईमेल्स करूं, या फिर जो स्कूल में टीचर्स होती हैं भाई मैं ही क्यों एक्स्ट्रा पीरियड्स लूं, वो मोहतरमा जो है वो छुट्टी कर लेती हैं। इस तरह के छोटे छोटे जुमले आप लोग को सोचने को और सुनने को मिलते हैं। लेकिन ये बहुत गहरी बात है, जब हम किसी आजमाइश से गुजरते हैं ना, या किसी भी छोटी सी तकलीफ में हम चले जाते हैं, फंस जाते हैं, तो फौरन शिकायत ज़बान पर आ जाती है कि ये मेरे साथ क्यों हो रहा है। मेरे नसीब में शायद कुछ ऐसा लिखा हुआ है कि मेरा नसीब ही ऐसा, नसीब ही फूट चुका है। क्योंकि हम भूल जाते हैं कि इस तकलीफ से पहले हम कितनी नेमतें बगैर मांगे जो है वो हासिल कर रहे थे। मतलब हमें अगर इफ़ यू आर डूइंग सम जॉब, इफ़ यू आर एम्प्लॉयड इन एनी ऑर्गेनाइजेशन, सो यू आर बीइंग पेड और आपको फैसिलिटीज़ भी मिल रही हैं, तो आपको सारी चीज़ें मिल रही हैं। अगर आप घर में हैं तो अगर आप ये सोचें सबसे पहली चीज़ कि आप सेहतमंद हैं, बगैर मांगे आपको ये नेमत मिल गई है, आपको सेहत मिली हुई है, तंदुरुस्ती मिली हुई है और उसके साथ साथ आपको एक अच्छी जॉब मिली हुई है, आप अपने स्कूल के अच्छे मार्क्स ले रहे हैं, तो ये सारी जो है ना वो एक नेमतें हैं जो आपको बगैर मांगे मिल जाती हैं। और इतनी ज़बरदस्त बात, अगर मैं ये सोचूं कि अगर ये सांस प्रॉपर चल रही है ना, अगर ये आंखें प्रॉपर देख रही है ना, अगर ये ज़बान प्रॉपर बोल रही है ना, अगर ये कान प्रॉपर सुन रहे हैं ना, अगर ये हाथ पैर प्रॉपर चल फिर पा रहे हैं या फिर चीज़ें उठा पा रहे हैं ना, सो यू आर ब्लेस्ड। मतलब इतनी ब्लेसिंग एक साथ है। और वो मुझे एक चीज़ याद आ गई, फबी अलाई रब्बिकुम तुकज़्ज़िबान। तो ये इतनी सारी चीज़ें, इतनी सारी बातें हैं, ये ज़रा सा सोचें आप। ज़रा सी परेशानी में अगर हम होते हैं ना, वो सब कुछ भूल जाते हैं। वो परेशानी आपको इतनी बड़ी लगने लगती है कि जैसे ये ज़िंदगी की आखिरी परेशानी, इसके बाद नहीं आपसे हो पाएगा कुछ। बिल्कुल ऐसे ही हैरत की बात तो यह है कि हम इन नेमतों को उस वक्त महसूस करते हैं जब वो हमसे छिन जाती हैं, चाहे सेहत हो, वक्त हो, रिश्ते हो या फिर सुकून हो। वो कहते हैं ना कि सेहत अच्छी थी, कुछ नहीं परवाह थी, ना उसकी फिक्र करते थे, ना कोई वर्जिश करते थे, ना कोई खाने पीने का ख्याल रखते थे, कुछ भी नहीं करते थे। जैसी ही बीमारी आती है यू ऑटोमेटिकली स्टार्ट रियलाइजिंग कि सेहत जो है वो बहुत बड़ी चीज़ थी। मतलब मैं फिट भी हुआ करता था, मैं हंसता भी था, मैं खेलता कूदता भी था। आज मुझे जो है वो मेडिसिन के ऊपर हूँ, मैं बेड पर आ चुका हूँ और फिर मैं जो है वो अब उस तरह से परफॉर्मेंस नहीं दे पा रहा अपने ऑफिसेज में, अपने कॉलेज में, अपने स्कूल में, अपने लाइब्रेरीज के अंदर, कि जिस तरह से मैं परफॉर्मेंस दिया करता था, 200% परफॉर्मेंस देता था। लेकिन मैंने कभी उसको खातिर खा नहीं लाया, कभी मैंने उसको जो है वो ब्लेस्ड नहीं समझा। मैंने कभी उसको जो है वो, एक ये चीज़ होती है ओवर कॉन्फिडेंस, कि आप अपनी नेमतों को, अपनी क्वालिटीज़ को, अपनी एबिलिटीज़ को भूलते चले जाते हैं।
ہم اکثر شکر تب کرتے ہیں جب کوئی اور ہماری حالت میں جو ہے وہ ہمیں نظر آتا ہے نا, اور ہم سوچتے ہیں کہ الحمدللہ میں تو پھر بھی بہت بہتر ہوں. یہی تو اصل شکر گزاری ہے. اچھا بھائی, آپ دیکھتے ہیں کسی کو مصیبت میں اپنے سے زیادہ, آپ کسی کو دیکھتے ہیں بری حالت میں اپنے سے زیادہ, دین آٹومیٹکلی ریئلائز کہ آپ جو ہے وہ بہت اچھی حالت میں, پھر آپ اللہ تعالیٰ کا شکر ادا بھی کرتے ہیں, اور کرنا بھی چاہیے, اور اس کی نعمتوں کی قدر کرنی چاہیے. شکایت سے پہلے شکر ادا کرنا سیکھ لیں تو شاید وہ جو نعمتیں ہیں نا وہ پرولونگ ہو جائیں گی, اور نعمتوں کو پھر اللہ تعالیٰ اور زیادہ بڑھا دیتا ہے, اور زیادہ اس کی بلیسنگز جو ہیں وہ آپ پر آنے لگتی ہیں بارش کی بوندوں کی طرح. کیونکہ شکر سے ایک تو بڑی پیاری سی بات ہے, جو بڑی غیر معمولی بات ہے, بہت قیمتی بات ہے یہ کہ شکر کرنے سے نا آپ کا دل صاف ہوتا ہے. وہ کہتے ہیں یار اس بندے کا دل صاف نہیں ہے, اس کے دل میں بہت زیادہ میل ہے, یہ سفید خون والا بندہ ہے, یہ جو ہے نا بڑے دل کا مالک نہیں ہے. آپ شکر گزار ہو جائیں, آپ کا دل آٹومیٹکلی صاف ہو جائے گا. جب دل صاف ہو تو اللہ تعالیٰ کی رحمت بھی قریب آ جاتی ہے. یہ وہ چیزیں آج میں نے آپ کو بتا دی ہیں جو شاید افشین ساتھ ہوتی تو وہ بتا رہی ہوتی, لیکن آج میرا دماغ چل گیا, میں نے کہا کہ بھائی آج آپ لوگوں سے بات کر لیں. وہ ہر آرگنائزیشن کے اندر اس طرح کے مسئلے ہوتے ہیں, ہر اسکول کالج یونیورسٹیز کے اندر ایسے مسئلے ہوتے ہیں, ہر درسگاہ کے اندر ایسے مسئلے ہوتے ہیں, ہر گھر کے اندر ایسے مسئلے مسائل ہوتے ہیں. تو آپ نے ان چیزوں کو غور کرنا ہے کہ if you are blessed with so many things, تو پھر آپ نے ان چیزوں کو درگزر کرنا ہے. آپ نے سوچنا نہیں ہے کہ کیا چل رہا ہے آپ کی زندگی کے اندر. آپ کو بہت ساری چیزوں کے اوپر اتنا موقع مل جائے گا شکر گزاری کا کہ آپ کا دن گزر جائے گا. اچھا جی, اب جو ہے وہ کچھ امپورٹنٹ خبروں کی طرف آ جاتے ہیں, اور جو رات بھر کی خبریں ہوتی ہیں نا ملکی اور غیر ملکی اور عالمی سطح کی, ان پر ذرا سی اہم اپڈیٹس جو ہے وہ آپ کو دے دیتے ہیں, کیونکہ اس وقت پورے ملک میں ایک ہیجان کی کیفیت ہے. وہ ہم روزانہ آپ کو بتا رہے ہیں کہ سیلابی کیفیت ہے, لیکن کل کے دن ہم نے یہ دیکھا کہ ایک بہت بڑا جو ہے وہ اچیومنٹ, ایک بڑی اچیومنٹ ہے جو سوشل میڈیا کی زینت بنی ہوئی ہے. وزیر اعظم شہباز شریف صاحب بھی جو ہے وہ غیر ملکی دورے پر تھے, اینڈ دا پکچر واز امیزنگ. وہ جو 4 بوائز تھے بالکل فرنٹ لائن کے اندر, ان کا بھی تذکرہ کریں گے کہ وہ 4 بوائز تھے کون. اور سب سے پہلے شروع کر لیتے ہیں, آپ کو لے چلتے ہیں مارننگ اسپورٹ کی ٹرین کو لے کر جا رہے ہیں نائجیریا کی شمالی ریاست میں. نائجیریا میں کشتی حادثے کے نتیجے میں 60 افراد ہلاک ہوئے ہیں اور متعدد لاپتہ بھی ہو گئے ہیں. اب یہ فوٹیجز آپ دیکھیں گے, اس فوٹیجز سے آپ کو اندازہ ہوگا کہ برطانوی خبر رساں جو ایجنسی ہے اس کے مطابق یہ کشتی ریاست نائجیر کے ضلع ملالے کے بستی تنگان شولے سے جو ہے وہ روانہ ہوئی تھی, اور شمالی بستی علاقے کے قریب دریا کے اندر درخت کے تنے سے ٹکرا گئی اور الٹ گئی. جبکہ مقامی جو وہاں پر آفیشلز ہیں انہوں نے بتایا ہے کہ کشتی میں 100 سے زائد مسافر بھی سوار تھے. مقامی حکام یہ بھی بتانے میں کامیاب رہے ہیں کہ حادثے میں ہلاکتوں کی جو تعداد ہے وہ منیمم جو بتائی جا رہی ہے آفیشلز کی جانب سے 60 ہو چکی ہے. کچھ افراد کو زندہ بچایا بھی گیا ہے, جبکہ متعدد اس وقت لاپتہ ہیں اور ان کی لاش کے لیے ریسکیو آپریشن بھی جاری ہے. اچھا, یہ بات میں آپ کو ذرا واضح کر دوں کہ نائجیریا میں برسات کے موسم کے دوران کشتی کے حادثات اٹس اے ویری کامن تھنگ, کیونکہ یہاں پر اس طرح سے ہوتا ہے کہ جو کشتیاں ہوتی ہیں بڑی انسیف ہوتی ہیں. ان کی کشتیاں وہ بہت زیادہ کوئی ویل ڈیولپ یا سمجھیں کہ ویل آرگنائزڈ نہیں ہوتی ہیں, اور جہاں لوگوں کی تعداد بڑھتی ہے اور ویسے ہی یہاں پر ہٹے کٹے لوگ ہوتے ہیں لمبے چوڑے, تو جیسی تعداد بڑھ جاتی ہے تو وہ کشتی ڈس بیلنس ہونے کا خطرہ رہتا ہے. اٹس اے ویری کامن تھنگ ان نائجیریا. جبکہ افریقہ کی سب سے زیادہ آبادی والے اس ملک میں یہ حادثات عموماً کشتی میں ضرورت سے زیادہ وزن اور کشتیوں کی ناقص صورتحال کے باعث پیش آتے ہیں. یہ چیز میں نے آپ کو پہلے ہی بتا دی تھی. جو کہ ایکسپرٹ ہے نا, تو وہ ایکسپرٹس یہ کہتے نظر آ رہے ہیں کہ ان میں اکثر کشتیاں بغیر لائف جیکٹ کے چلتی ہیں. اب یہ آپ دیکھیں کہ بھائی جو کشتیاں ہیں وہاں پر ایک تو پرفارمنس ان کی اچھی نہیں ہے, پھر دوسرا مینجمنٹ جو ہے وہ مس مینجمنٹ کی طرف ہے, اینڈ دا تھرڈ تھنگ از دیٹ جو پریکاشنری میئرز ہوتے ہیں وہ میئرز آپ ان کشتیوں کے اندر تو بہرحال نہیں دیکھیں گے. نہ لائف جیکٹ ہوتی ہیں, نہ کسی قسم کی کوئی ایسی ادویات ہوتی ہیں کہ اگر جاتے ہوئے کسی شخص کی طبیعت بھی خراب ہو جائے, سو واٹ یو گونا ڈو, یو گونا ڈو نتھنگ ایکسپٹ ڈروننگ. تو اب آگے بڑھ جاتے ہیں اور پھر نائجیریا سے واپس آ جاتے ہیں مارننگ اسپاٹ کی ٹرین کو. آج مارننگ اسپاٹ کی ٹرین ادھر سے ادھر گھمائیں گے, آپ کو لے جائیں گے. آپ گجرات کا ذرا سا وزٹ کر لیتے ہیں. گجرات کے اندر ہم نے آپ کو کل بھی بتایا تھا
आज की जो इस वक्त लेटेस्ट अपडेट है कि गुजरात में मूसलाधार जो बारिश है ना उसने तबाही मचाना शुरू कर दी। हमने पहले ही अलर्ट जारी कर दिया था, हमने तो वार्न करना शुरू कर दिया था, लेकिन पंजाब की गवर्नमेंट ने अलर्ट जारी किया था, जबकि कई देहात इसमें जो तबाही है इसमें ज़ेर आब आ चुके हैं, जबकि अर्बन फ्लडिंग से शहरी इलाकों के अंदर भी पानी की निकासी का निज़ाम बिल्कुल दरम बरम हो चुका है। जबकि इफ यू टॉक अबाउट वेडनेसडे को गुजरात में 577 मिलीमीटर बारिश के बाद बरसाती नाले भी भर गए। अब जरा आपको कंपैरिजन करके बताते हैं। कराची में आपको याद होगा, जो पूरे पाकिस्तानी इस वक्त हमें देख रहे हैं, कराची में इफ यू रिमेंबर 350 मिलीमीटर बारिश हुई थी 19 तारीख को, जो है वो 19 अगस्त को ये बारिश हुई थी, और 350 मिलीमीटर बारिश बर्दाश्त नहीं कर सका था कराची जैसा मेट्रोपॉलिटन सिटी। अब गुजरात पर जरा चले जाते हैं तो 577 मिलीमीटर बारिश के बाद बरसाती नाले बिफर चुके हैं, जबकि कई देहात जो है वो ज़ेर-ए-आब और फसलों को नुकसान भी पहुंचना शुरू हो गया। अर्बन फ्लडिंग का पहले ही खदशा था, जिससे शहरी इलाकों के अंदर पानी बदस्तूर मौजूद है, जबकि इफ यू टॉक अबाउट डिस्ट्रिक्ट जेल और अहाता सेशन कोर्ट में भी ये पानी अभी तक जूं का तू भरा हुआ है, जबकि दाखिल हुआ उसके बाद निकलने का निज़ाम कोई नहीं था। सेशन कोर्ट की तरफ अगर जाएं तो वहां पर बारिश का पानी अभी तक जमा होने की वजह से कैदियों को लाहौर और गुजरांवाला जेल मुंतकिल किया जाएगा। अच्छा, कर दिया गया, बल्कि हमें बता दिया प्रोड्यूसर साहब ने। ये जेल में मुंतकिल करने का अमल भी बड़ा जो है ना वो मुश्किल होता है, क्योंकि मुझे वक्त याद है कोविड के अंदर 2019 के अंदर जो कराची सेंट्रल जेल थी, यहाँ पर कोई 2500 से 3000 के करीब कैदी थे और कैपेसिटी से ज्यादा थे। फिर इनको सखर जेल मुंतकिल किया गया था, क्योंकि इनकी बेहतर नशोनुमा, बेहतर जो इनके मामलात होते हैं उनको रखने के लिए, क्योंकि अब जेल जो है ना सिर्फ जेल नहीं रही है, जेल बन गए हैं रिहैब सेंटर, रिहैबिलिटेशन सेंटर्स कहलाते हैं ये आलमी सतह पर। तो यहाँ के भी कुछ प्रोटोकॉल्स होते हैं, तो बहरहाल कैदियों को वहां पर मुंतकिल कर दिया गया। अब कमिश्नर गुजरांवाला के मुताबिक गुजरात में 24 घंटों के अंदर 577 मिलीमीटर जो बारिश हुई है, उसकी वजह से मुख्तलिफ इलाके इस वक्त जो देहात हैं वो डूब चुके हैं। रेस्क्यू का काम जारी है, जबकि कमिश्नर साहब ने यह भी बताया कि मदीना सीधा के करीब भी हिफाजती बंद बांधकर पानी को बरसाती नाले में मोड़ा जा रहा है। कहीं पर आप देख रहे हैं कि बंद तोड़े जा रहे हैं, कहीं पर बंद बांधे जा रहे हैं। इट्स अ डिफरेंस, क्योंकि पानी की जो डायरेक्शन होती है ना, पानी अपने जो नेचुरल वाटरवेज हैं उसी में बहता है। वाटरवेज को अगर आपने चेंज करना है, इफ यू हैव सम अदर वाटरवे, तो फिर उसके लिए आपको बंद बांधना और तोड़ना पड़ता है। पानी की निकासी के लिए गुजरांवाला से भी मशीनरी, गाड़ियां जो है वो भिजवा दी गई हैं। बारिश के बायस जो जिला भर है उसके तालीमी इदारे ऑब्वियसली बंद हैं, क्योंकि आपको पता है कि कुछ स्कूलों के अंदर भी पानी भर चुका है, जबकि दूसरी जानिब दरियाए चिनाब जिसके अंदर इस वक्त तुग़यानी की कैफियत है, और भारत जिस तरह से पानी पर पानी वहां से छोड़े जा रहा है, तो एक और स्पेल आने का हमने आपको बताया था, मंडे को हमने बताया था, मुझे याद है कि दरियाए चिनाब के अंदर एक और स्पेल आएगा तुग़यानी का, और वो दूसरा बड़ा जो सैलाब है वो हैड तरमू की तरफ रवां दवां भी है। अब इसको जरा सा कनेक्ट कर लेते हैं, कंपाइल कर लेते हैं कि दरिया चिनाब इज द एक्चुअल थिंग जिसके अंदर सैलाबी कैफियत है। और वो आपने सज्जाद अली साहब का गाना सुना होगा, रावी विच पानी नहीं, और वो क्या अपनी कोई कहानी नहीं। तो रावी विच अब पानी आ चुका है, और रावी के साथ साथ चनाब विच भी पानी आ गया है। अब ये रावी और चनाब दोनों मिलकर इतना पानी है कि अगर हम इसे स्टोर करने में कामयाब हो जाते तो जो हमारे कहत ज़दा शहर हैं, कहत ज़दा जो इलाके हैं, यानी कि खुश्क इलाके हैं, कहत का दूसरा मतलब आप ये लेके वहाँ पर खुश साली इतनी है कि ज़मीन इस वक्त वहाँ पर बंजर हो चुकी है, और उस बंजर ज़मीन को तर करने के लिए पानी बड़ा बेहतरीन साबित होता अगर हमारे पास वो जो हम पढ़ते हैं ना मुताला पाकिस्तान में कि पाकिस्तान के पास दुनिया का बेहतरीन तरीन नहरी निज़ाम है। उस नहरी निज़ाम को थोड़ी देर के लिए एक्टिव करने की देर है बस। नो डाउट, अनडाउटेडली वी डू हैव बेस्ट नहरी निज़ाम इन द वर्ल्ड। तो वो जो नहरें हैं ना उनको जरा सा एक्टिव करने की देर है। अब इसका सारा खमियाजा हम डाल देते हैं भारत पर ना, विच इज ट्रू। भारत से जो दूसरा बड़ा रेला है ना पाकिस्तान के दरियाए चिनाब में, वो दाखिल हो चुका है। भारत ने अलर्ट तो जारी किया था, वार्न किया था, लेकिन इन चीजों के लिए री वार्न नहीं किया था कि हम इतने क्यूसेक पानी छोड़ देंगे और आपके ये दरिया जो है वो ओवरफ्लो हो जाएंगे, फ्लडिंग की कैफियत आपकी जो है वो बर्पा हो जाएगी, और आपके गांव देहात और शहरों के अंदर हम जो पानी छोड़ेंगे वो घुस जाएगा। ये नहीं बताया था भारत ने, जिसको रिपोर्ट होना चाहिए यूएन के अंदर, और इसकी जो है ना वो कम से कम एटलीस्ट 1 साल के अंदर अंदर ये इसकी जांच पड़ताल होनी चाहिए कि व्हाट दे हैव डन।
اگر یہ انٹرنیشنل لا ہے تو اس کی خلاف ورزی بھی ہو رہی ہے, اس کے اوپر بھی ذرا سے پینلٹی لگ کر آن بورڈ لینا چاہیے, بڑا سیریسلی نا تو اس معاملے کو ٹیک اپ کرنا چاہیے. دریا چناب کے اندر جو ہیڈ مرالہ پر انتہائی اونچے درجے کا سیلاب ریکارڈ کیا جا رہا ہے, جبکہ چناب پل کو ہر قسم کے ٹریفک کے لیے بند کر دیا گیا ہے. ویری امپورٹنٹ تھنگ, یہاں پہ خبر تو آپ کو بتائیں گے, لیکن چناب پل کی اگر بات کر لیں, مطلب کس قوم سے آپ ٹکر لے رہے ہیں. بھارت کی اگر بات کروں, یہ وہ قوم ہے نیچے سے سیلاب بہہ رہا ہے اور اوپر آپ جو ہے وہ انجوائمنٹ کر رہے ہیں. میرے کہنے کا مطلب یہ ہے کہ آپ پل پہ کھڑے ہیں تو نیچے سے سیلاب جو ہے وہ بہہ گیا اور آپ جو ہے وہاں پر ٹک ٹاک بھی بنا رہے ہیں, وہاں پر سیلفیز بھی لے رہے ہیں, وہاں پر جو ہے وہ آپ انجوائمنٹ کے لیے بھی جا رہے ہیں. تو ایسا نہ کریں یار, پل کو کلیئر کر دیں, کیونکہ اب تو کلیئر کر دیا گیا. آپ بھی احتیاط کریں, کیونکہ ریسکیو 112 کے لیے افواج کے جو کیمپس ہیں, فلڈنگ کیمپس, ان کے لیے, اور خاص طور پر کمشنرز, ڈپٹی کمشنرز اور اسسٹنٹ کمشنرز, ان کے لیے, اور جو مقامی سطح پر ٹاؤن چیئرمنز ہوتے ہیں, جو اس وقت ڈسٹرکٹ چیئرمنز ہوتے ہیں, ان سب کے لیے یہ مشکلات پیدا ہو رہی ہیں, کیونکہ اب چھٹیاں ختم کر دی گئی ہیں, روزانہ 24 گھنٹے کے حساب سے یہ کام کر رہے ہیں آپ کی مدد کے لیے. تو ان کے لیے آسانیاں پیدا کریں, نہ کہ مشکلات. اگر کہیں پہ وہ سختی کر بھی رہے ہیں تو اسی وجہ سے کہ 2-4 جانیں جو اگر خدا نہ خواستہ کسی مشکل میں پھنسی ہوئی ہیں تو ان کو بھی ضائع ہونے سے بچا لیا جائے, اور بچا بھی رہے الحمدللہ. دریا چناب کے اندر جو ہیڈ مرالہ کے مقام پر سیلابی صورتحال ہے نا, وہ انتظامیہ نے یہ ہائی الرٹ پہلے بھی جاری کیا تھا, دوبارہ ری الرٹ اس کو سمجھ لے کے جاری کر دیا ہے. جبکہ پاکستانی جو آفیشلز ہیں, جو حکام ہیں, انہوں نے کہا ہے کہ بھارت کی جانب سے جو چھوڑا گیا سیلابی ریلا ہے وہ ہیڈ خانقی کی طرف بڑھ رہا ہے. مرالہ سے خانقی کا سفر اب طے کرنا شروع کر دیا, جبکہ سیلاب کے پیش نظر وہی بات اگین کے دیہات خالی کرا لیے گئے ہیں. یہ سب سے اچھی چیز ہوتی ہے. اچھا, اس کا کریڈٹ میں انڈاؤٹڈلی اور کسی بائسنس کے زمرے میں نہیں آتا یہ, لیکن میں ایک بات کہوں گا کہ سی ایم پنجاب مریم نواز صاحبہ, آپ کچھ بھی کہتے رہیں کہ ٹک ٹاکر یہ وہ ایک XYZ, لیکن انہوں نے جس طرح سے ایکٹیو ہو کر پنجاب کی چیزوں کو ٹیک اپ کیا, وہ کہیں نہ کہیں مجھے علی امین گنڈا پور صاحب KPK کے اندر ٹیک اپ کرتے نظر نہیں آئے. اچھا, ایک پوری کیمپین ڈرائیو ہوئی ہے KPK, پنجاب, دین سندھ, یہ 3 جو ہمارے پروونس ہیں, اس میں پورا ڈرائیو ہوا ہے نا. بھارت سے چھوڑا گیا جو پانی ہے اور جو توہیانی ہے, اس کے ساتھ ساتھ بارشیں بھی ہیں, موسمی تبدیلی بھی ہے, یہ 2-4 چیزیں ایک ساتھ ہیں. پھر کچھ ایسی سوسائٹیز ہیں جو واٹر ویز کے اوپر بنائی گئی ہیں, یہ ایک ایڈیشنل پلس پوائنٹ ہے اس سیلاب کی جو ہے نا وہ رفتار کو بڑھانے کا. اس میں سب سے زیادہ پرفارمنس اچھی جو ہے وہ سی ایم پنجاب صاحبہ کی جاتی ہے, اور پھر سیکنڈ کے اوپر جو ہے وہ ہم دیکھتے ہیں کہ سی ایم سندھ صاحب بہت ایکٹیو نظر آئے, اور اس کے بعد اگر مجھے کہیں نہ کہیں ذرا سے ایکٹیو نظر آئے تو وہ KPK کے گنڈا پور صاحب نظر آئے. اچھا, بہرحال کچھ چیزیں ہیں, پروڈیوسر صاحب بھی آن بورڈ ہے آج افشین نہیں ہے ہمارے ساتھ, لیکن افشین سے زیادہ میرے ساتھ آن بورڈ ہوں گے آج ہمارے پروڈیوسرز قدیر چانڈیو صاحب اور مشتبہ مقصی صاحب. یہ دونوں جو ہے وہ آن بورڈ ہوں گے کچھ خبروں کے اندر, سو وہ بتاتے رہیں گے. منور پور صاحب ہمیں جوائن کر چکا. اوکے جی, سینئر تجزیہ کار ہیں منور پور صاحب. پور صاحب السلام علیکم, ویری گڈ مارننگ. وعلیکم السلام, گڈ مارننگ ٹو یو. منور صاحب, اٹس بین اے لانگ ٹائم, آلموسٹ ایک عرصہ گزر گیا. مجھے تو لگا کہ شاید آپ جو ہے وہ اس وقت بہت امپورٹنٹ کسی پروجیکٹ کے اندر مصروف ہیں, اس لیے ٹائم نہیں دے پا رہے مارننگ اسپاٹ کے جو ویورز ہیں ان کے لیے. نہیں, یہ بات نہیں, ملک سے باہر تھا, اور جیسے ہی ملک میں دوبارہ حاضر ہوں تو آپ کی خدمت میں ہوں. اچھا, مجھے بتا دیا کہ مجھے مشتبہ مقصی صاحب نے بتا دیا ہے کہ آپ ماشاءاللہ زیارتوں پر تھے. جی, چلیں اللہ تعالیٰ آپ کی زیارتیں قبول کرے. بہرحال منور صاحب, مجھے ذرا سے یہ کہتے ہوئے بھی افسوس ہو رہا ہے کہ اس وقت جو صورتحال ہے پاکستان کی, وہ سچویشن انکنٹرولبل ہوتی چلی جا رہی ہے. لیکن حکومتوں کی بات کر لی جائے, صوبائی حکومتیں ہیں, وفاقی حکومت ہے, دے آر ڈوئنگ دیئر بیسٹ. تو وہ بیسٹ اتنا بیسٹ ہے کہ بہت ساری چیزوں کو ہم نے بہت اچھے سے ٹیک اپ کر لیا ہے. ہاؤ ڈو یو سی دس تھنگ کہ یہ جو سیلابی صورتحال ہے اور اس وقت جو تباہی ہے؟ دیکھیں, اس کے 3 پہلو ہیں. ایک پہلو تو کلائمیٹ چینج کا ہے جو کہ اس وقت ہم فیس کر رہے ہیں, اور بدقسمتی کی بات یہ ہے کہ اس میں ہمارا جو کردار ہے وہ نہ ہونے کے برابر ہے, لیکن اس کا خمیازہ جو ہے ہم سب سے زیادہ بھگت رہے ہیں. اور اسی وجہ سے ہم ہمیشہ سے بات کرتے ہیں پاکستان کی جو 3 C's پالیسیز ہے, اس میں ایک سی کوآپریشن کا ہے کہ ریجنل اور ایکسٹرا ریجنل پاور کے ساتھ ہم کوآپریٹ کریں اور اس طرح کے مسائل پہ کوآپریٹ کریں
बिगास सफारतकारी के जरिए, ताउन के जरिए से ही इस तरह के मसाइल का हल हो सकता है। इस वक्त जो शंघाई कोऑपरेशन की मीटिंग हुई है चाइना के अंदर, उसके अंदर भी ये बात हुई है। लेकिन अब इसमें दूसरा जो पहलू है और वो बदकिस्मत पहलू है, और वो है भारत का रवैया। और ये भारत का रवैया न फकत ये कि पाकिस्तान के साथ इस तरह है, बल्कि अपने पड़ोसी तमाम ममालिक के साथ उसका यही रवैया है। बल्कि आप उनके मीडिया को देख रहे होंगे, उनके मीडिया में तो खुशियां मनाई जा रही है कि अब हमने इतना बड़ा रेला छोड़ दिया है पाकिस्तान की तरफ। अब देखिए सियालकोट डूब रहा है, लाहौर डूब रहा है। जी पवन साहब, व्हाट अ पैथेटिक जर्नलिज्म दे हैव डन इन पास्ट फ्यू डेज, कि आप ये देखें वो कह रहे हैं कि अच्छा हुआ कि हमने पानी का रेला छोड़ दिया है, और पानी जो है वो एक वक्त में इनको देंगे, इतना देंगे कि सैलाब आ जाएगा, और जब इनकी फसलों का टाइम होगा तो इनको पानी रोक लेंगे, खुशहाली से मर जाएंगे। मतलब ये किस किस्म की सहाफत है जो भारत के अंदर हो रही है? देखिए, ये भारत को बदनाम कर रहे हैं खुद, बल्कि ये जो गोदी मीडिया है जिसमें चंद उनका एक रिटायर्ड मेजर है और चंद जो उनके मीडिया, और ये मीडिया के जितने भी उनके आउटलेट्स हैं ना, ये आपको नॉर्थ इंडिया में मिलेंगे। और नॉर्थ इंडिया में एजुकेशन कम है, वहां पे आपको रीजनल, आपको नेशनलिज्म भी नजर आएगी, इस्लामोफोबिया भी नजर आएगा, और ये मुद्दतवा भी आपको वहीं पे नजर आएगा। तो ये वहीं पे मीडिया बैठकर इस तरह की कारस्तानियां करता है, अपने आप को एक्सपोज कर रहे हैं, और वो एक्सपोज हो गए। मैं आपको एक छोटी सी मिसाल दे दूं, रशियन हाई डेलीगेशन आता है पाकिस्तान में, पाकिस्तान के एक ऑफिशियल के साथ मुलाकात करते हैं, उनको बड़ा वाज़ेह करते हैं कि जनाब हमें पता है कि भारत दुगली पॉलिसियां कर रहा है, लिहाजा हम आपसे आजादाना किस्म के ताल्लुकात चाहते हैं, अब भारत के कॉन्टेक्स्ट में नहीं चाहते जिस तरह हम माजी में करते थे। और यही मसला परवीन साहिनी ने भी उठाया। उन्होंने कहा कि अब हमारे रशिया के साथ स्ट्रेटेजिक ताल्लुकात नहीं रहे, जिस तरह रशिया माजी में किरदार अदा करता था भारत का पाकिस्तान के खिलाफ, अब वो पाकिस्तान भारत के दरमियान में जो कशीदगी रही उसमें उसने कोई किरदार अदा नहीं किया। तो कहने का मकसद ये कि यही वो चीजें हैं जिसकी वजह से न फकत ये कि विद इन इंडिया ये बदनाम हो रहे हैं, बल्कि आउटसाइड ऑफ इंडिया, विद इन रीजन एंड बियॉन्ड रीजन, इनकी इस वक्त आपको वो चीजें नजर नहीं आ रही। तीसरा जो पहलू है सैलाब का, जिसकी तरफ आपने भी इशारा किया, मैं सलाम पेश करता हूँ कि आपके लिमिटेड रिसोर्सेज के बावजूद ये जो कुदरती आफात है इसके सामने आप खड़े नहीं हो सकते। उसके बावजूद जो आपकी डिस्ट्रिक्ट मैनेजमेंट है, डिविजनल मैनेजमेंट है आपकी, वैसे तो हम अक्सर मैं क्रिटिसाइज करता हूँ अपनी ब्यूरोक्रेसी को, लेकिन वहां पे आप देखें डीपीओ खड़े हुए हैं, वहां पे देखें डिप्टी कमिश्नर्स वहां पे खड़े ड्यूटी दे रहे हैं, और वो बिल्कुल बांगे डूल कह रहे हैं कि चूंकि चीफ मिनिस्टर ऑफ पंजाब ने उन्हें हुक्म दिया है कि आप ग्राउंड पे मौजूद हो, आप नजर आए, आप ऑपरेशन करते हुए मुझे नजर आए, तो हम यहाँ पे देखें हम मौजूद हैं। इवन बंदों के जो बंद बांधे हुए हैं उनके ऊपर खड़े में कि अगर खुदा न खास्ता कोई नुकसान होता है तो उसको हम टेकल करें। तो मैं समझता हूँ कि ये एक मेरिट बेस्ड जो तारीफ बनती है वो हमें करनी चाहिए। हम क्रिटिसाइज भी करते हैं, लेकिन जो अच्छी चीज है उसको बयान करना चाहिए, और ये एक अच्छी सुन्नत है, इसको मेरे ख्याल में इसकी तकलीद करनी चाहिए बाकी प्रोविंसेस को भी, इसमें कोई दूसरी राय नहीं है। लेकिन इसके साथ साथ मैं ये भी जी ये तो आपकी बात है, हमें अप्रिशिएट करना चाहिए और इस मुश्किल हालात के अंदर। अच्छा, मैं जरा सा इसको स्लाइटली अब ये मोड़ते हुए आप इस टॉपिक को लेकर जाऊंगा। आप देख रहे होंगे सोशल मीडिया के ऊपर वो 4 बॉयज ऑन वॉक, ये एक बड़ा बेहतरीन सा एक वो चल रहा है मामला। जरा फुटेजेस भी लगाइएगा प्रोड्यूसर साहब, वो हम जरा पब्लिक को भी दिखाएं, क्योंकि मैंने कहा था ये 4 बॉयज जो चल रहे हैं ना फ्रंट के ऊपर, एक तरफ ये किम जॉन है, शी जिनपिंग है, पुतिन है, और एक तरफ शहबाज शरीफ साहब हैं, ये चारों लोग। पवन साहब, ये जरा आपका खूबसूरत एनालिसिस होना चाहिए इसके ऊपर, क्योंकि भारत इसके अंदर अनइनवाइटेड था, मतलब इग्नोर कर दिया गया था, और ये जो 30 के करीब मेरे ख्याल ममालिक थे, आई एम नॉट रॉन्ग, इसमें पहली सफ के अंदर ये 4 जो बॉयज हैं ये जरा अपने पूरे औरा के साथ चल रहे थे। आपका ये तज्जिया इस वक्त समझ लें कि ये सुना जा रहा है और देखा जाता है, मैं इसका विटनेस हूँ भारत के अंदर, तो जरा इस पर खूबसूरत सा तज्जिया हो जाए। देखें, ये बहुत बड़ी कामयाबी है एक तो चाइना की, बिकॉज चाइना ने पहले सॉफ्ट पावर का इजहार किया शंघाई कोऑपरेशन में, और फिर हार्ड पावर का इजहार किया मिलिट्री परेड के जरिए से, और ये सॉफ्ट एंड हार्ड पावर बन के स्मार्ट पावर बनता है। फिर इसमें जो आपको इजहार नजर आता है, ये जो 4 बॉयज की और गाइज की बात फरमा रहे हैं, ये चाइना के करीब तरीन ममालिक हैं,
ایک نئی ابھرتی ہوئی دنیا جس کے بارے میں پراوین سائنی جو ڈیفنس اینالسٹ ہیں انڈیا کے وہ کہتے ہیں کہ بھارت کی بدقسمتی ہے کہ وہ ڈکلائننگ اولڈ ورلڈ کے ساتھ کھڑا ہوا ہے اور رائزنگ نیو ورلڈ کو اس نے اگنور کیا ہوا ہے بیکاز آف اٹس زیرو سم مینٹالٹی. یہ زیرو سم گیم مینٹالٹی نے بھارت کو پیچھے چھوڑا ہوا ہے. لہذا یہ جو عکاسی کرتا ہے چار ممالک کی یہ کرتا ہے کہ چائنا کے قریب ترین کون سے ممالک ہیں جن کے ساتھ ان کا ٹرسٹ بھی ہے, اسٹریٹجک پارٹنرشپ بھی ہے, اور ساتھ میں جو چار بڑی کی ملٹری پاورز ہیں اس ریجن کے اندر یہ اس کا بھی اظہار ہے. یہی وہ ممالک ہیں جن کی ملٹری کیپیبلٹی ہم نے ابھی ریسنٹلی مئی کے اندر اپنے پاور کو شو کیا, اپنی کیپیبلٹی کو شو کیا, اپنی ول کو دنیا کو دکھایا اور اپنی جو برتری تھی اسٹریٹجی کی اور آپریشن کی وہ ہم نے دنیا کے اوپر ثابت کی. تو یہ اس کا بھی اظہار تھا. تو لہٰذا یہ اچھی چیز ہے. لیکن اس کے ساتھ ساتھ دیکھیں نا صرف ہم یہ چار ممالک نہیں تھے, اس میں 26 ممالک کے ہیڈز نے شرکت کی ہے. اس میں ترکیہ بھی شامل تھا. اس کے اندر آپ اس سے اندازہ کیجئے کہ مالدیو کے محمد میزو بھی اس کے اندر شریک تھے لیکن بھارت کے نریندر مودی شریک نہیں تھے. تو یہ ایک بڑا اچھا یہ بہت بڑی گیدرنگ تھی. اس کے اندر پی ایم شہباز شریف صاحب کی اگر بات کریں تو ان کی ملاقاتیں ہوئی ہیں کچھ کاروباری شخصیات سے. What do you think کہ کچھ ریونیو جنریٹ کرنے کے لیے, کچھ ریونیو یہاں پر مزید بڑھانے کے لیے have he done something؟ دیکھیں دنیا میں نا ڈیولپنگ نیشنز کے سامنے ہمیشہ ڈیولپنگ ماڈلز ہوتے ہیں اور ان ڈیولپنگ ماڈلز میں دیکھتے ہیں کہ سب سے زیادہ لیس کاسٹ اور کم عرصے میں اور ایفیشنٹ ماڈل کون سا ہے. تو اس وقت چائنا کا جو ڈیولپمنٹ کا ماڈل ہے وہ 20 سالوں پر محیط ہے. یعنی 2000 سے شروع ہوتا ہے اور 2020 کے بعد چائنا ابھر کے دنیا کے سامنے آ گیا ہے. جبکہ امریکہ کا یا ویسٹرن ماڈل جو ہے وہ تقریباً 250 سالہ عرصے کے اوپر محیط ہے. تو آپ کو ہمیشہ وہ ماڈل اٹریکٹ کرتا ہے جو کم وقت پہ لے. تو لہٰذا اس وقت نہ فقط پاکستان بلکہ جتنی بھی ڈیولپنگ نیشنز ہیں چاہے وہ ایشیا کی ہیں, یورپ کی ہیں, افریقہ کی ہیں, اور امریکہ یا آسٹریلیا کی کانٹیننٹ کی ہیں, وہ سارے چائنا کی طرف دیکھ رہے ہیں. تو ہمارے پرائم منسٹر صاحب بھی ادھر ہاسپٹلس کا انہوں نے دورہ کیا ہے, مختلف کمپنیز کا دورہ کیا ہے اور وہ ساتھ ساتھ انسٹرکشنز جاری کرتے رہے کہ اس ماڈل پہ ہمارے پاس اسٹیٹ آف دا آرٹ انسٹیٹیوشنز, ہاسپٹلز یا ادارے یا انڈسٹری ہمیں قائم کرنی چاہیے. تو میرا خیال ہے یہ ایک اچھی چیز ہے اور میری تو خواہش ہے کہ یہ جو سی پیک کا فیز 2 ہے اسے اب ہم کامیابی سے آگے لے کے چلیں. چائنیز جو انڈسٹری ہے وہ یہاں پہ آئے تاکہ جاب امپلائمنٹ یہاں پہ ڈیولپ ہو. پروفیسر لاسٹلی بٹ امپورٹنٹ بڑی ایک ڈسکشن ہو سکتی ہے, سی پیک کو کیسے دیکھ رہے ہیں؟ سی پیک کیونکہ سارے ممالک وہاں پر تھے, پھر سی پیک پر بھی بات ہوئی ہے اور سی پیک کو مزید تیز کرنے کی بھی بات ہوئی ہے. تو سی پیک پوری دنیا کے لیے ایک چینج اوور ہو سکتا ہے. پاکستان کے ساتھ تعلقات بڑے اچھے ہیں, چین کے برادرانہ تعلقات رہے ہمیشہ سے, سپورٹیو رہے, تو سی پیک مزید تیز ہوگا اس وقت؟ دیکھیں چائنا کی جو پالیسی کا کارنر سٹون ہے دنیا کے اندر وہ کنیکٹیوٹی ہے اور ہماری بھی 3 C's پالیسی میں ایک سی ہمارا کنیکٹیوٹی ہے. چائنا کا جو BRI ہے اس کا فلیگ شپ پروجیکٹ ہے سی پیک. تو لہٰذا یہ نہ فقط یہ کہ چائنا کے لیے اسٹریٹجیکلی بڑا امپورٹنٹ پروجیکٹ ہے بلکہ پاکستان کے لیے بھی ہے, بیکاز ہم نے کئی عرصے سے ہم یہ بات کہہ رہے ہیں کہ ہم وی آر موونگ فرام جیو پالیٹکس ٹو جیو اکانومی, جو جس کی دنیا کو اس وقت ضرورت بھی ہے. لیکن پھر بدقسمتی سے جیو پالیٹکس آ جاتی ہے جب انڈیا جیسے ممالک کوئی نہ کوئی شرارت کرنا شروع کر دیتے ہیں یا اسرائیل سامنے آ جاتا ہے یا یوکرین کی جنگ ہونا شروع ہو جاتی ہے. البتہ یہ جو کنیکٹیوٹی کا پروجیکٹ ہے یہ کامیاب ہوتے ہوئے مجھے اس لیے نظر آ رہا ہے اور یہ بڑے دیر پا اثرات چھوڑے گا. دیکھیں اب ایک ایشین بینک کی بات ہوئی ہے جس کے اندر کہا جا رہا ہے کہ اس کے اندر کچھ امداد ہے, کچھ بلین ڈالر کی امداد ہے یون کے اندر اور تقریباً 10 سے 20 بلین یون کی جو سافٹ لونز ہیں وہ دیے جائیں گے اور یہ بہت بڑی تبدیلی لائے گا. بیکاز اس کی میں آپ کو مثال دیتا ہوں جس طرح مارشل پلان تبدیلی لے کر آیا تھا جب امریکہ نے تقریباً 12 بلین ڈالر ایک سافٹ لون دیا تھا یورپ کی اکانومی کو ریوائیو کرنے کے لیے, اور یہی وہ وجہ تھی کہ دنیا امریکہ کی طرف دیکھنا شروع ہو گئی تھی. آج چائنا نے بھی ایگزیکٹلی وہ کیا ہے. لیکن اس کے برخلاف میں ایک اور بھی بات کروں گا اور وہ یہ کہ دنیا میں اور ویسٹرن میڈیا اس نیریٹو کو پروموٹ کر رہا ہے کہ چائنا پرانی دنیا اور نظام کو چیلنج کر رہا ہے. بالکل نہیں کر رہا.
बिकॉज इस शंघाई कोऑपरेशन के अंदर आपने देखा होगा सेक्रेटरी जनरल ऑफ यूनाइटेड नेशन भी इनवाइटेड थे। आपने देखा कि इसके अंदर इंटरनेशनल लॉ को भरपूर तरीके से इम्प्लीमेंट करने की बात हुई। आपने देखा कि जो मौजूदा रिजीम्स हैं न्यूक्लियर नॉन प्रोलिफरेशन की, वो भी बात हुई। तो चाइना चैलेंज नहीं कर रहा, चाइना गुड गवर्नेंस की बात कर रहा है, जिसके अंदर इक्वलिटी हो, रिस्पेक्ट हो, ट्रस्ट हो, और जिसमें कॉलोनियल मेंटालिटी की नफी हो। तो मेरा ख्याल है ये कामयाबी है चाइना। ठीक है, बहरहाल जी बहुत शुक्रिया मुनव्वर हुसैन पवार साहब हमारे साथ मौजूद थे और मुख्तलिफ एंगल्स के ऊपर हमने एनालिसिस लेने की हमेशा कोशिश की है इनसे। और आज भी हमने ज़रा सा ये जो 4 बॉयज़ वॉक वाली एक वीडियो वायरल हुई है, ये जितने भी ममालिक हैं दुनिया भर से, उनके जो लीडरान थे वो तमाम लीडरान वहाँ पर मौजूद थे। और इट्स अ गुड थिंग कि एक साहब थे वो कहा करते थे, और उनके जो शहदाई थे वही कहा करते थे कि आलमी सतह पर अगर कोई चैम्पियन है तो वो सिर्फ हमारा शख्स है, हमारा हैंडसम है। तो वो देखिए हैंडसमनेस जो है ना वो आपकी वहीं रह गई है। डिप्लोमेसी हो, ब्यूरोक्रेसी हो, या फिर मिलिटरीली अगर कोई पावर हो, तो इस वक्त पाकिस्तान माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह, इसलिए कह देना चाहिए कि नज़र ना लग जाए ना, पड़ोसियों की नज़र भी बहुत लगती है। अम्मी तो हमारे काला टीका लगा के बाहर, तो हमने भी वजीर आजम को काला टीका लगा के कान के पीछे बाहर भेजा है कि आप जाएं, और डिप्टी वजीर आजम को भी, या फिर बिलावल साहब जाते तो उनको भी एक काला टीका लगा के भेजते थे कि आप जाएं, आपको नजर ना लगे। और ये सारे टीके लगाते थे काले वाले हमारे हाफिज साहब ने, क्योंकि उनको नजर नहीं लगती है, वो दम दुरूद करके निकल जाते हैं और बड़े अच्छे से जो है वो मामलात को प्रॉपर तरीके से मैनेज करके आ जाते हैं। मुलाकात आपको याद है, अगर नहीं है याद तो अच्छा, ये हमारा प्रोग्राम ना भारत में भी बड़ा देखा जाता है, तो इसलिए मैं ज़रा सा उनसे भी मुखातिब हो जाता हूँ भारतीयों से ना, कि आपको ये मुलाकात याद है कि नहीं है जो हाफिज साहब की मुलाकात ट्रंप से हुई थी। तो ट्रंप ने क्या अल्फाज कहते वो ज़रा से दोबारा निकाल के देख लें तो आपको थोड़ा कलेजे में ठंड पै जाएगी। बहरहाल जेनजी के लिए एक हमारे पास बड़ा प्यारा सा सेगमेंट है जिसका हमने आगाज कर लिया है। सो जेनजी गाइज, आर यू रेडी? मेहरगढ़ की आज बात करेंगे हम। आज आपके लिए लेकर आए मेहरगढ़। अब आपको ये पता है कि मेहरगढ़ है कहां पर? मेहरगढ़ है बलूचिस्तान के अंदर। पाकिस्तान की कदीम तरीन तहजीबों में से ये एक है जो हमारी सकाफत और तारीख का निहायत कीमती एहसासा है। इसके ऊपर मेरी पूरी टीम ने और हमारे जो कंटेंट हेड हैं उन्होंने बड़ी मेहनत से जो है वो ये पूरी रिपोर्ट तैयार की है। और इस रिपोर्ट को तैयार करने में बड़ी रिसर्च लगती है, बड़ी फुटेजेस निकालनी पड़ती हैं, बड़ा खूबसूरत सा पैकेज बनाना होता है। और ये रिपोर्ट जो है वो हम आपसे शेयर भी करेंगे। और ये तारीखी मुकाम जो है ना बलूचिस्तान के दरियाए बोलान की वादी में वाक़ है। अब इससे ज़्यादा मैं क्या बताऊं आपको, जो है वो इंतज़ार रहेगा, वो इंतज़ार की घड़ियां ख़त्म हो गई। रिपोर्ट चला दीजिए भाई। मेहरगढ़ पाकिस्तान की कदीम तरीन तहजीबों में से एक है जो हमारी सकाफत और तारीख का निहायत कीमती एहसासा है। ये तारीखी मुकाम बलूचिस्तान के दरियाए बोलान की वादी में वाक़ है, जहाँ तकरीबन 10,000 साल पहले इंसानों ने ज़राअत, मवेशी पालने और रिहाइश की बुनियाद रखी। मेहरगढ़ जनूबी एशिया के कदीम तरीन शहरों में शुमार होता है और उसे दुनिया की पहली शहरी तहजीबों में भी शामिल किया जाता है। बलूचिस्तान के संगलाख पहाड़ों, रेतीले साहिली सहराओं और सरसब्ज वादियों के दरमियान मेहरगढ़ एक जिंदा शाहिद है कि किस तरह हमारे कदीम आबाओ अजदाद ने मेहनत और अक्ल से जिंदगी के बुनियादी तकाजे पूरे किए और तहजीब तमद्दुन की राह हमवार की। यहाँ के बाशिंदों ने पत्थर के औजार, जेवरात और खास किस्म की मिट्टी की बनी अशिया तैयार की जो आज भी माहिरीन आसार कदीमा के लिए कीमती खजाने हैं। मेहरगढ़ न सिर्फ पाकिस्तान की सकाफती शनाख्त का हिस्सा है बल्कि ये दुनिया के कदीम तरीन शहरों में भी शुमार होता है। बलूचिस्तान की कुदरती खूबसूरती जैसे उसके पहाड़, सहरा और वादियां मेहरगढ़ की तहजीब के पस मंजर को और भी जानदार बनाती हैं। दरियाए बोलान की वादी में वाक़ ये शहर कदीम तिजारती रास्तों के करीब था जहाँ मुख्तलिफ सकाफतों और तिजारती काफिलों का गुजर होता रहा। मेहरगढ़ के बाशिंदे दुनिया के पहले किसान और दंदान साज भी कहलाते हैं जो पत्थर के आलात और जेवरात बनाते थे। उनके आसार आज भी पाकिस्तान की कदीम सकाफत, तरक्की और तहजीब की झलक दिखाते हैं। ये तारीखी विरसा हमारे कौमी शनाख्त और फख्र का बाइस है जिसे महफूज रखना और आने वाली नस्लों तक पहुंचाना हम सब की जिम्मेदारी है।
वेल ये थी एक मेहरगढ़ के हवाले से खूबसूरत सी स्टोरी, और अगर आपको ये स्टोरी इस तरह से पसंद आती हैं और आपको ये पैकेजेस पसंद आते हैं तो आपने जो है वो इनको देखना भी है, न सिर्फ देखना है बल्कि हमारे जो सोशल मीडिया पेजेस हैं वहाँ पर जाकर आपको सब्सक्राइब का मौका भी मिलेगा करने का, और ये स्टोरीज स्पेशली पूरे सेगमेंट की तरह अपलोडेड है वहाँ पर, तो आप इनसे भी थोड़ी सी हेल्प ले सकते हैं। खासतौर पर जो हिस्टोरिकल ब्लॉगर्स और व्लॉगर्स हैं जेनजीज के, वो ज़रा मदद ले सकते हैं अपने कंटेंट के लिए, अपनी चीज़ों के लिए, अपनी नॉलेज को बढ़ाने के लिए। छोटे से ब्रेक की तरफ जा रहे हैं, ब्रेक से जब वापस आएंगे तो आजकल जो तालीमी निज़ाम है वो बड़ा डिफरेंट हो चुका है। पिछले 20 साल में, पिछले 30 साल के अंदर तालीमी निज़ाम के अंदर एक बड़ी जिद्दत आई है। AI का दौर आ चुका है, चैट GPT का दौर आ चुका है, कुछ टेक्नोलॉजीज उसके अंदर ऐड हो चुकी हैं। तो आजकल के बच्चे पढ़ाने के लिए और पढ़ने के लिए ज़्यादा आसानी है उनके लिए या ज़्यादा मुश्किल आते हैं, इस पर बात करेंगे। और ख़ास तौर पर जो बच्चे हम लोग जाकर ट्यूशन लिया करते थे या फिर अम्मी अब्बा से पढ़ा करते थे, तो उसमें कितनी जिद्दत आई, ये तमाम चीज़ें हम आपको आपके सामने रखेंगे। एक्सपर्ट्स हमारे साथ मौजूद होंगे। छोटे से ब्रेक के बाद डोंट गो एनीवेयर।